राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारे बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो भाई, आज फिर मैं आप खातिर एक सत्य घटना लेके आई हूँ। सुनियो भाई, इस घटना में के के घटित होया, बहुत कुछ घटित होया इस घटना में। सुनोगे, आपकी भी भाई रूह काँप जाएगी। तो सुनो घटना। एकदम पति जोड़ा था भाई, उनका चार बेटे हो गए। तो बेटे पढ़ण लिखण लाग गए, टेम का गेल्या भाई स्याणे हो गए। बड्डे बेटे की शादी कर दी, तो बहू आगी घर में, ठाठ हो गए सब, क्याहें के बढ़िया बहू आगी, सारा काम करे घर का भाज भाज। तो भगवान के इसे करणे होए के साल भी नहीं होया था ब्याह नै, तो उनका बेटा मर गया भाई। तो बहुत दुख होया भाई, रिश्तेदारां नै, गाम आळ्यां नै, घर आळ्यां नै, बहुत चाला होया भाई। यो तो साल भी नहीं होया, अर साल तै पहले भाई ब्याह नै, अर साल तै पहले भाई बहू विधवा होगी। तो वा भाई बेटे की माँ बोली, अक मैं अपनी बहू नै बाहर नहीं जाण द्यूँ, मेरा दूसरा बेटा है, मैं अपनी बहू नै भाई इसके पल्ले लाऊंगी। तो उनके भाई घर क्यां नै भी सलाह कर ली, पीर आळ्यां नै भी, गाम राम नै भी, बड्डे छोट्यां नै। तो भाई सब नै अपना एक सलाह बना के नै अर वा दूसरे के पल्ले ला दी। तो फेर भाई भगवान के इसे फेर करणे इसे होए के साल भी नहीं होया था, दूसरे के भी लाग गया ना, तो फेर वो दूसरा बेटा गुजर गया। देखो भाई भगवान की माया, कह तो भाई न्यू कहा करदे के फलाणा का आज भी बेटा होया है, आज भी बेटा होया है। और फेर इसा दिन आ गया के आज भी बोल्या फलाणा का बेटा मर गया और आज भी मर गया। तो जमा करलाट माच गया भाई, रिश्तेदारियां में भी, गाम में भी, के दूसरे के बैठाई थी तो दूसरा भी नहीं रह्या। तो माँ बापां नै तो भाई धरती आसमान एक हो जा है, जब औलाद आगे चली जा है, दो दो बेटे भाई साल दो साल भीतर, तो के कर दे, भगवान का आगे भाई किसे की पार नहीं बसांदी। तो फेर उस बेटे की माँ नै फेर कह दिया के मैं अपनी बहू नै कोनी जाण द्यूँ। भगवान नै जो कर दी म्हारे गेल्या कर दी, भगवान नै ज्यूकर ठीक लागी कर दी, लेकिन मेरा एक बेटा और है, मैं उसकै राखूंगी अपनी बहू नै। तो वा बहू भी नाटगी तीसरी बार तो, अक माँ रहण दे तू, दो तो गए, अर कोनी मिला मेरे करम में सुहाग। सुहाग मेरे करम में होंदा अर तो पहलड़ा भी जिंदा, अर फेर दूसरा भी करया, वो भी नहीं रह्या। अर इब तीसरा नै कहवै है तू, माँ मेरा मन नहीं मानदा, अर तू ना मन्नै मजबूर करै, तो मैं नहीं चाहती है के आगे और कुछ इसी अनहोनी होवै, अर कोनी मेरे करम में सुहाग, क्यूँ खपाण लाग रही है तू अपने बेट्यां नै? तो माँ बोली, अक बेटा, तन्नै तो मैं जाण कोनी द्यूँ, अपणे घरां राखूंगी। अर भगवान नै बुलाया, मेरी परीक्षा ले राखी है भाई, म्हारी परीक्षा लेण लाग रहा है, हमनै परीक्षा देणी है अर इसनै लेणी है। जो लिख राख्या है वो तो होवैगा, चाहे कुछ कर ल्यां, लेकिन हमनै भी भाई अपनी परीक्षा देणी है भगवान तै, तो मैं आपनै बाहर नहीं जाण द्यूँ अर घर में राखूंगी तो मैं न्यू राख नहीं सकदी तन्नै, तो मैं अपणे भाई बेटे गेल्या, तीसरे बेटे गेल्या तेरी शादी करके मैं अपणे घर में राखूंगी। तो कोनी मानी वा सासू, तो फेर वा तीसरे के पल्ला ला दी। तो भाई तीसरे के पल्ला ला दी, 5-7 महीने फेर बीत गए। तो फेर भाई भगवान की होणी, तो फेर तीसरा बेटा भी गुजर गया। तो भाई जुल्म में तो कुछ कसर रहंदी नहीं। माँ बापां नै भाई के जीणा, इसे इसे माँ बापां का मरया जांदा नहीं, ना जिया जांदा, ना मरया जांदा। लेकिन इस भगवान के तले बस के नै सब कुछ सहन करणा पड़ै है, सब कुछ देखणा पड़ै है, सब कुछ करणा पड़ै है। तो बहुत दुख होया भाई, पूरे गाम नै, रिश्तेदारियां नै, माँ बाप का तो के बाकी रहवै थी। और जो वा भाई बहू थी, उसनै देखो आप, तीन तीन भाई खसम बणा लिए और आज एक भी नहीं रह्या। तो उसकी हद छाती देखो, माँ की हद छाती देखो। अर वा नाटी भी, अक माँ तू ना मन्नै मजबूर करै, लेकिन सासू नहीं मानी, तो तीसरा भी चल्या गया। तो फेर भाई तेरहमी तेरहमी उसकी भी होगी, तो फेर भाई सलाह बणन लाग गई। तो फेर सासू नै तो भाई वही बात पछली, अक मेरे तीन गए, एक रह गया, लेकिन बहू नै मैं इब भी ना जाण दूँ, मेरे धोरै एक बेटा और है। देखूंगी अब भगवान कितनी परीक्षा लेवैगा म्हारी। तो मैं अपनी बहू की भाई चौथे बेटा गेल्यां शादी करूंगी। तो वा बहू बहुत नाटी, रोई झिझाई, अक माँ रहण दे तू, ना ताला भेड़ घर कै, अर देख तेरी आँख्यां आगै, मेरी आँख्यां आगै तीन चले गए। तो मेरा कोनी सुहाग करम में, मेरा सुहाग करम में होंदा तो बोल्या मेरे मरे कोनी रे, पहलड़ा ए कोनी मरे रे। अर जै तू मन्नै राखणा ए चाहवै है तो मैं न्यू ए रह ल्यूँगी, तू फेर मन्नै इसकै पल्लै ना लावै, ना ताला भेड़ै घर कै, इसनै आपां और किते ब्याह द्यांगे। तो सासू कोनी मानी, अक ना बेटा, तेरी के उम्र होई है, तन्नै मैं न्यू कुकर राख सकूँ हूँ अपणा घर में, मेरे पै के तू देखी जावै है। तो भाई सासू कोनी मानी, सासू नै भी जिद कर ली, अक ना, न्यू तो मैं राखूँ नी, अर बाहर तन्नै जाण नी दूँ। तो जो परीक्षा भगवान ले रहा है, वा मैं दूंगी, इतनी दे ली जड़ा या भी दे दूंगी। तो उसने तो भाई अपना बजर बरगा दिल कर लिया, अर बजर बरगा दिल होए जावै है, जिसके तीन तीन बेटे चले जा, आँख्यां के आंसू सूख जा हैं, दिल पत्थर हो जा है, तो इंसान भाई जिंदा जागदा एक पत्थर की मूरत बन के रह जा है। इतने दुखां में तो, इतने दुख झेल्यां पाछै तो उसका शरीर भाई आपे ऐसा हो जा है कि दुख सुख तै वो ऊपर चल्या जावै है। तो उसने भाई फेर करड़ी छाती करी सासू नै, और अपनी भाई बहू अपने चौथे बेटे कै पल्लै ला दी। तो भगवान के भाई परमात्मा के इसे करणे होए, तो चौथे बेटे कै पल्लै लाया पाछै भाई 2-4 महीन्यां पाछै वा गर्भवती होगी बहू। तो भाई सब नै हाथ जोड़े, अक हे भगवान सुण तो ली, माँ नै हाथ जोड़े, हे भगवान सुण तो ली तन्नै। अर क्यूकरे न क्यूकरे के बेरा, इब म्हारे दिन ए बदल ज्यां, म्हारे दिन ए फिर ज्यां। तो उन तीन बेट्यां का तो भाई कोई बच्चा नहीं होया उसकै, लेकिन चौथे बेटे का भाई आस होगी के भाई बाळक होवैगा। तो बहुत खुश हो गया परिवार जो रह रहे थे भाई घर में। तो फेर भाई होणी नै फेर चक्कर दे दिया, तो चौथा बेटा भी गुजर गया, चल्या गया। तो के करे भाई, भीतां कै टक्कर मारै, अक आसमान में चढ़ जा, अक धरती में बड़ जा, अक के करे भाई, कुछ नहीं कर सकता इंसान। इंसान सिर्फ झेल सकै है, यू झेलण खातर बणा राख्या है। तो जो बणी भाई बहुत बुरी बणी, लेकिन सहण में भी भाई कसर नहीं छोड़ी। सहणी पड़ै है भाई, सब नै सहणी पड़ै है, जिसकै गेल्यां बण जा भाई, सब नै सहणी पड़ै है। तो बहुत दुख होया भाई, बहुत करलाट माच्या। अक चार चार बेटे अर चारुए चले गए, अर एक बहू भाई चारुआं कै पल्लै ला दी, अर फेर भी आज विधवा हुई बैठी है। तो के कर दे, कुछ नहीं कर सकते। के हाथ में होवै इंसान कै, कुछ नहीं होंदा इंसान कै हाथ में। तो फेर सोच्या, अक चलो चल्या गया माँ नै, अक निशानी तो रहगी भाई बेटे की। के बेरा भाई, भगवान नै न्यूए लिख राख्या था मेरी किस्मत में, कुछ खोटे कर्म करे होंगे हमनै पछले जन्म में, तो म्हारे गेल्यां न्यू बणी। के बेरा भाई, कुण से कर्म का लेखा जोखा ले रहा है भगवान म्हारा। तो उसनै भाई अपणा उस बाळक पै ध्यान धर लिया, सासू नै भी अर बहू नै भी। तो सब्र करणा पड़ै है और कोई चारा ही नहीं। तो फेर भाई उननै अपणा जो बच्चा था पेट में, उस पै आस धर ली। अक इब तो यू है भाई म्हारा जो है, इस्से पै आस है म्हारी, तो जो भी होवैगा भगवान जो भी देवैगा, इतणा कर दिया परमात्मा, जो करै तू ए करैगा। तो परमात्मा पै तो भी भाई विश्वास उठ जा है जब इतणा कुछ हो जा है तो। लेकिन फेर भी वा भाई उस लुगाई नै इतणी हिम्मत मारी भाई, इतणी हिम्मत करी, फेर भी उसनै भगवान तै भाई दोष नहीं दिया। अक हे भगवान, जो होया है के बेरा मेरे खोटे कर्मां के फल मन्नै मिल्या हो, तो जो करैगा तू ए करैगा, अच्छा करैगा, बुरा करैगा, आगै भी करैगा, जो तू ए करैगा। तो अपणा भगवान पै ध्यान धर के नै अर उस पै आस धर ली अपणै बाळक पै। तो फेर भाई भगवान नै भाई परीक्षा आड़ै भी रुकी नहीं, तो और भी परीक्षा लेणी थी भगवान नै। तो वो बाळक भाई जब नौवां महीना लाग गया उस बहू नै, तो जमा होण आळा था वो बाळक, तो के होया, वा बहू गुजर गई। देखो भाई, दुखां में तो के कसर रहवै है, न्यू कह दे भाई, एक एक इसा दुखिया है। देखो इसे इसे दुखिया है एक एक। चार बेटे जामे, घर भर गया था, अर फेर चारूं, हाँ तो भाई, अपणी हाथां तै, अपणी आँख्यां आगै भाई वह विदा करे, अंतिम सांस लिया, अग्नि दी, तो के रह जा है माँ बाप के भीतर में? और फेर वा बहू, पाँचवीं वा बहू जो आस थी, वा भी गई। तो उस दिन के कह के डाटें, जिस दिन वा बहू भी चली गई और जो वा आस थी, वा भी उसके गेल्ले चली गई। तो कुछ नहीं रह पाया रिश्तेदारां नै, गाम आळ्यां नै भाई डाटण खातर। ले गए भाई ठा के नै बहू नै, रह गई सासू रोंदी। तो फेर अपणा चले गए शमशान घाट में, लेके नै उसनै चिता में भाई लुटा दी बहू, अग्नि दे दी बहू तै। तो फेर भगवान के भाई इसे करणे होए कि अग्नि की आँच लागी जब उसके शरीर के, तो बाळक पूरा हो रहा था, तो जब उसका पेट कै आँच लागी, तो वो पेट एकदम पाट के नै और वो बच्चा बाहर लिकड़ के पड़्या। आदमी ओड़े खड़े थे जब लग चुगरदे, तो भाई सब नै यो नजारा देख्या। तो एक जणा नै भाज के ठाया और देख्या भाई बाळक जिंदा है। तो चादर ले रहा था, चादर में लपेट लिया और बहुत शुक्र मनाया भाई जितने आदमी ओड़े थे, "हे भगवान, तेरी लीला अपरंपार है।" चार बेटे चारों ले लिए, पाँचवीं बहू ले ली थी। और जो भाई देखो चिता में तै होया भी नहीं था, और चिता में तै देखो जिंदा बाहर फेंक दिया, या भगवान की भाई कुछ लीला है। तो उसनै भाई लेके नै घरां आ गए। तो जब आके नै कह्या अक ना रोवै, उस भाई माँ तै अक ना रोवै, ले बोल्या तेरा पोता। तो पोते नै देख के नै, "क्यूकर ल्याए तम यो पोता, कड़ै तै आया यो पोता, क्यूकर आया?" तो जब उननै भाई सारी बात बताई, अक न्यू न्यू बणी, तो भाई छाती कै ला लिया पोता, अक हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। उस लुगाई नै धरती चुचकारी, भगवान आगै हाथ जोड़े, अक हे भगवान, तन्नै बोल्या जो करया वो सही करया बोल्या। आज भी मैं तो तेरी शुक्रगुजार हूँ। तन्नै या इतनी भाई मेरे तै एक उम्मीद दिखा दी, एक उम्मीद जगा दी मेरे जीण की। तो आज भी मैं तेरी एहसानमंद हूँ। जो करया तन्नै अच्छा लाग्या वो करया, और जो यू करया भगवान, इस खातर मैं आपकी बहुत शुक्रगुजार हूँ। तो अपणा बहुत खुश होई भाई दादी, रोणा राणा सब किमे छोड़ दिया भाई। रो रो छक ली थी, चार बेटे रो लिए, बहू रो ली। तो फेर उसनै अपणे पोते पै ध्यान धर लिया अक हे भगवान, इब जो जीवन रह रहा है, हे भगवान, आगे इसा टेम ना दिखाइए, अक आगे मेरे पै बर्दाश्त नहीं होवेगा। तो इस भगवान, इस मेरे पोते की जिंदगी इसी दे दिए, अक यो भाई रंदी दुनिया तक रहवै, और बर्दाश्त करण की हिम्मत नहीं है भगवान मेरे में। तो अपणे पोते नै पाळण लाग गई। तो पढ़ा दिया, लिखा दिया पोता, बड़ा कर दिया, स्याणा हो गया, तो ब्याह कर दिया पोता का। पोता बहुत लायक लिकड़्या, बहुत अच्छे संस्कार दिए दादी नै, बहुत अच्छी परवरिश करी। और पोते नै भी भाई समझदार हो गया, समझण लाग गया। जब सारी बातां का बेरा लाग गया, अक मेरी दादी नै कितने दुख देखे हैं, कितने दुख कष्ट झेले हैं, जो भी भाई उसनै जीवन में उसके गेल्लै बण रही थी, तो सारी बातां का भाई उस पोते नै बेरा लाग गया। तो पोते नै भाई फेर ब्याह हो गया, तो बहू आ गई, तो पोते नै फेर भाई ठान ली, अक दुख भतेरे देख लिए मेरी दादी नै। इब भाई जितने दिन या जीवेगी, तो इसनै भाई कोई सा भी घड़ी, कोई पल नहीं आवेगा इसके जीवन में अक या दुखी होवे, तो मैं इतना सुख अपनी दादी नै दूंगा। तो उस पोते नै भाई बहुत अपनी दादी तै सुख देण लाग रहा है फिलहाल। तो बहुत अच्छी ढाळ भाई अपनी दादी की सेवा करण लाग रहा है। और अपनी दादी का आए साल न्यू कहवै है कि बड़ी धूमधाम तै सारे गाम नै जमावै है, सारी रिश्तेदारियां नै इकट्ठा करै है आए दादी के जन्मदिन पै। तो बहुत भाई खुशी की बात है या, के देखो, इतने दुख देखे उस लुगाई नै भाई, और वा भाई देखदी रही, देखदी रही। तो अंत में भाई भगवान नै देखो उसका भाई, अगर वो भी ना बचदा तो बिगड़ गया था ताला, पोता भी ना बचदा तो ताला बिगड़ गया था। भगवान नै भाई देखो फिर भी सुन ली उसकी, कि उसका भाई देहली भाई सूनी ना हुई, वंश बेल चालण खातर भाई पोता आ गया और घर खुला रह गया, जीण का सहारा मिल गया उस लुगाई नै। सुलटे ल्याणे थे तो वो सुलटे भी ल्या दिए। देखो, चिता में तै बाहर बगा दिया, या भगवान की लीला है, अर जिंदा रह गया वो। अर फिर देखो, आज वो अपणे घर बसाए बैठा है अर अपणी दादी की खूब सेवा करे है। तो ये भी सब भाई भगवान की ये लीला है या सारी। तो न्यू नी बेरा पटदा भाई, है के न्यू कहा करें हैं कि एक तै लाख बना दे अर लाख तै एक बना दे। ये म्हारे कर्मां के भाई लेख लिखे होड़े होवे हैं। तो भाई पछले कर्मां का तो भाई किसे नै के बेरा, हमनै के बुरा करया है, के सही करया है, के गलत करया है। तो या घटना थी भाई, एक एक घटना तो इसी घटित हो रही है कि भाई सुन के रूह काँप जा है। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।